ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़िया ओलंपिक ए बछर घलो हरेली तिहार ले अवइया 17 जुलाई ले शुरू होही। 27 सितंबर तक चलइया ए प्रतियोगिता ह छह चरण म होही, जेमा नान्हे लइका ले लेके सियनहा तक सबो झिन भाग ले सकही। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन कि राष्ट्रीय सिकल सेल एनीमिया उन्मूलन मिशन ले प्रदेश म सिकल सेल के जांच अउ एखर बचाव म अउ तेजी आही। अउ नारायणपुर जिला म ओरछा थाना क्षेत्र के भटबेड़ा तीर के जंगल म सर्चिंग बेरा डीआरजी अउ आईटीबीपी के संघरा टीम ह माओवादी कैंप ला ध्वस्त करे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के पारंपरिक तइहा के खेल मन ला प्रोत्साहित करे खातिर खेल खेल बर जागरूकता बगराए अउ खिलाड़ी मन ला मंच देवाए के उद्देश्य ले शुरू करे गे हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत हरेली तिहार बेरा 17 जुलाई ले होही। करीबन 2 महीना 10 दिन तक चलइया ये प्रतियोगिता ह छह चरण म होही, जेमा नान्हे लइका ले लेके सियनहा तक सबो झिन भाग ले सकही। ए प्रतियोगिता म दलीय टीम वाले अउ अकेल्ला श्रेणी म 16 किसम के पारंपरिक खेल ला शामिल करे गे हे। ए बखत के ओलंपिक म अकेल्ला वाले श्रेणी म रस्सी कूद अउ कुश्ती ला घलो जोड़े गे हे। ए प्रतियोगिता के समापन 27 सितंबर के होही। टीम वाले खेल म गिल्ली डंडा, पिट्ठुल, संखली, लंगड़ी दौड़, खो-खो, कबड्डी, रस्साकसी अउ बांटी असन खेल शामिल हे। उहें, अकेल्ला वाले खेल म बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दौड़, भौंरा, 100 मीटर दौड़, लंबी कूद, रस्सी कूद अउ कुश्ती शामिल हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक म विकासखंड अउ नगरीय क्लस्टर स्तर म विजेता प्रतिभागी ले लेकर के राज्य स्तर के विजेता मन ला प्रमाण पत्र अउ पुरस्कार दे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली मध्य प्रदेश के शहडोल ले राष्ट्रीय सिकल सेल एनीमिया उन्मूलन मिशन 2047 के शुरुआत करिन। ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह रईपुर के राजा तालाब हमर अस्पताल ले वर्चुअल रूप ले शामिल होइन। ए मौका म श्री सिंहदेव ह किहिन कि राष्ट्रीय सिकल सेल एनीमिया उन्मूलन मिशन ले प्रदेश म सिकल सेल के जांच अउ एखर बचाव सोज तेजी आही। हाले म रईपुर म सिकल सेल संस्थान के सेंटर ऑफ एक्सीलेंसी के नींव घलो राखे गे हे। श्री सिंहदेव ह किहिन कि बिहाव के पहिली अउ लइका के जनम के आगू सिकल सेल के जांच जरूरी हे। छत्तीसगढ़ म हरेक 10 मनखे भीतरी एक झिन सिकल सेल वाहक हरय। सबो मनखे ल एखर जांच कराना चाही। छत्तीसगढ़ म ए बछर होवइया विधानसभा चुनाव ले लेके भारत निर्वाचन आयोग ह प्रशासनिक तैयारी तेज कर दे हे। चुनाव के पहिली मतदाता सूची म नाम जोड़ई, घटई अउ सुधरई के काम चलत हे। एखर प्रदेश म निर्वाचक नामावली के द्वितीय विशेष संक्षिप्त पुनरीक्षण के कार्रवाई चलत हे। ए दौरान बीएलओ मन घरोघर जाके सर्वे करत हें। सर्वे म नवा अपंजीकृत नागरिक, मृत अउ स्थायी रूप ले ट्रांसफर होए मतदाता मन के चिन्हारी करे जात हे। मतदाता सूची के प्रारंभिक प्रकाशन 2 अगस्त अउ आखिरी प्रकाशन 4 अक्टूबर के करे जाही। आम आदमी पार्टी डहार ले आज बिलासपुर म महारैली राखे गे रिहिस। ए मौका म आम सभा म बोलत दिल्ली के मुख्यमंत्री अउ आम आदमी पार्टी के नेता अरविंद केजरीवाल ह किहिन कि दिल्ली म हमर सरकार डहार ले रोजगार, बिजली, इलाज, शिक्षा, माईलोगिन मन के बस म सफर अउ सियनहा मन के तीर्थ यात्रा के सहूलियत निशुल्क दे जात हे। ए मौका म पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान अउ पार्टी के आने पदाधिकारी घलो मौजूद रिहीन। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहिन हे कि भारतीय जनता पार्टी ह प्रदेश के कांग्रेस सरकार ल हर मोर्चा म बेनकाब करही। ओमन किहिन कि सदन के भीतर अउ बाहिर राज्य सरकार ल घेरे जाही। ओमन आरोप लगइन कि कांग्रेस सरकार म भ्रष्टाचार ह सबले बड़का मुद्दा हवे। 18 ले 21 जुलाई तक चलइया मानसून सत्र के दौरान भाजपा विधायक दल ए मुद्दा ल जोर-शोर ले उठाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। नारायणपुर जिला म ओरछा थाना क्षेत्र के भटबेड़ा तीर के जंगल म सर्चिंग बेरा डीआरजी अउ आईटीबीपी के संघरा टीम ह माओवादी कैंप ल ध्वस्त करे हे। सुरक्षा बल मन के पहुंचे के आरो मिलते माओवादी मन जंगल के फायदा उठा के उहां ले भगा गिन। जवान मन मउका ले माओवादी मन के रोजीना बउरे के जिनिस अउ आईईडी म बउरइया लोहा के स्प्लिंटर बरामद करे हे। डीआरजी अउ छत्तीसगढ़ सशस्त्र बल के संघरा टीम ह सर्चिंग बेरा गांव आसनार क्षेत्र ले माओवादी ला पकड़िस हे। प्रदेश म पौधा तुंहर दुआर कार्यक्रम के चलत निशुल्क पौधा बांटे के शुरुआत हो गे हे। एखर चलत रायगढ़ नगर निगम क्षेत्र म 31 जुलाई तक पौधा बांटे जाही। रईपुर वन मंडल पदाधिकारी स्टाइलो मंडावी ह बतइन कि इच्छुक हितग्राही मन बिहनिया 10 बजे ले संझा 6 बजे तक टोल फ्री नंबर म कॉल करके एखर फायदा ले सकत हें। उहें, मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी जिला म घलो पौधा तुंहर दुआर कार्यक्रम के शुरुआत करे गे हे, जिहां मोबाइल फोन म कॉल करे ले उहां के रहवइया मन ल निशुल्क घर पहुंच सेवा के संग पौधा दे जाही। संगे वन विभाग डहार ले हाट बाजार मन म घलो पौधा बांटे जाही। स्वच्छ भारत अभियान के चलत राष्ट्रीय सांख्यिकी क्षेत्रीय कार्यालय रईपुर डहार ले 1 से 15 जुलाई तक स्वच्छता पखवाड़ा मनाए जात हे। काली रईपुर के दीनदयाल उपाध्याय नगर स्थित केंद्रीय विद्यालय म स्वच्छता पखवाड़ा के शुभारंभ राज्य योजना आयोग के सदस्य डॉक्टर के सुब्रमण्यम अउ उप महानिदेशक रोशन लाल साहू ह करीन। कार्यक्रम म केवी के पढ़इया लइका मन डहार ले स्वच्छता अभियान अउ पर्यावरण संरक्षण विषय उपर स्वागत गीत अउ समूह नृत्य प्रस्तुत करे गिस। संगे केवी के परिसर म पौधारोपण अउ साफ सफाई घलो करे गिस। इहां ए बता दन कि ए अभियान के चलत केंद्रीय जल शक्ति मंत्रालय अउ राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय डहार ले देश भर के सबो कार्यालय मन म स्वच्छता पखवाड़ा मनाए जाही। प्रदेश म बीते 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म सात झिन मनखे के मउत हो गे हे। कोरबा जिला म बीते रतिहा ट्रक अउ कार बीच होए टक्कर म कार सवार तीन झिन जवान लइका के मउत हो गे। सिविल लाइन थाना क्षेत्र म नवा बने पुलिया ऊपर कार ह अंते-तंते होके आगू ले आवत ट्रक ले टकरा गे, जेखर ले कार म बइठे तीनों जवान लइका के मउकच म मउत हो गे। दुरूग जिला के पाटन क्षेत्र के मोतीपुर चौक तीर चार पहिया गाड़ी के टक्कर ले फटफटी सवार दू झिन मनखे के मउत हो गे। उहें, दू झिन आने घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। घटना बाद बौखलाए गंवई के मन रद्दा म चक्का जाम करीन, जेखर पाए ले बड़ देर ले अवई जवई प्रभावित रिहिस। उहें, जांजगीर चांपा जिला म अकलतरा थाना क्षेत्र के अमरतल गांव तीर कार के टक्कर ले एक झिन मनखे के मउत हो गे। ओती, रायगढ़ जिला के खरसिया थाना क्षेत्र म घलो सेंद्रीपाली तीर टैंकर के चपेट म आए ले फटफटी सवार एक झिन मनखे के मउत हो गे अउ एक झिन आने मनखे घायल हो गे। भिलाई के आकांक्षा बनाफर ला वरिष्ठ भारतीय महिला वॉलीबॉल कोचिंग शिविर म भाग ले बर चुने गे हे। चयनित टीम ह 23 सितंबर ले 8 अक्टूबर तक चीन के हांगझू म होवइया एशियाई खेल म भाग लेही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़िया ओलंपिक ए बछर घलो हरेली तिहार ले अवइया 17 जुलाई ले शुरू होही। 27 सितंबर तक चलइया ए प्रतियोगिता ह छह चरण म होही, जेमा नान्हे लइका ले लेके सियनहा तक सबो झिन भाग ले सकही। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहीन कि राष्ट्रीय सिकल सेल एनीमिया उन्मूलन मिशन ले प्रदेश म सिकल सेल के जांच अउ एखर बचाव म अउ तेजी आही। अउ नारायणपुर जिला म ओरछा थाना क्षेत्र के भटबेड़ा तीर के जंगल म सर्चिंग बेरा डीआरजी अउ आईटीबीपी के संघरा टीम ह माओवादी कैंप ला ध्वस्त करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।